मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् मधुसूदनम् मङ्गलम् पुण्डरीकाक्षम् मङ्गलम् गरुडध्वज माधव माधव वाची माधव माधव हरि स्मरन्ति साधव नित्यम् सकलकार्येषु झिली झर्झरित मृदङ्गपटः भेरीश्च शङ्खध्वनि वीणा डम्बरु मृदङ्ग महुरी घण्टारवो घर घरि तम्बूरकृत करताळि काहाळि ताळध्वज एते वाद्य सुघोष सहितं पूर्वं तु ते दशवक्त्रा दशभुजा दशपाद विशालया राजमान त्रिशलोचन
शङ्खौ सन्निव परिहौ कामुकशीसौ